ऐं उहो अवॉर्ड वठण जे लाइ मां गुज़ारिश कंदुसि सुहाई अबड़ो खे जेकॾहिं हिते हुजे त उनजे तरफ़ां मामा जी तरफ़ां अवॉर्ड वठे. सुहाई, if you could hear, I should have told you earlier, but I'm not sure if he's here. अच्छा भाई. For Mama Juman Darbadar. ऐं तव्हां हुनखे स्क्रीन ते ॾिसी सघो था. फिर वो इंसान के बगैर तेरे करदार से की जाती चीज अभी दौलत से की जाती है. करदार नहीं भूल करके करता है. As in the midst of five residencies. सॼी ओभर सिंध लाइ लिखंदा रहिया. बावजूद तनक़ीदूं मायूसियूं उम्मीद मां हुन माण्हू हथ कॾहिं न कढियो. अहिड़ा इंस्पायरिंग माण्हू. ख़ुशी वधीक थिया जो खेसि हयाती में इहो अवॉर्ड ॾिनो आहे. पर ऐं हिकिड़ो ॿियो अवॉर्ड, लाइफ टाइम अचीवमेंट अवॉर्ड, जंहिंखे असांखे यकीन नथो अचे त गुलशन असां सां कोन्हे को. असां पोयों सेमिनार कयो कराची में ऑनलाइन. बहरिया टाउन जे कब्ज़नि जे ख़िलाफ़ को माण्हू कराची जे मक़ामी सिंधी ऐं बलोच आबादी सां बीठो रहियो, उहो हुयो गुलशन कलमती. ऐं गुज़ारे वियो वीचारो कुझु महीना पहिरीं. असां साना तरफ़ां स्टेटमेंट बि कढी हुई. ऐं उते ऐं ही गुलशन जो किताबु आहे कराची ते. कराची जी तारीख़ खे जिन माण्हुनि जेतिरो बि डिस्टॉर्ट करण जी कोशिश कई, हिन उन्हनि खे जवाबु ॾिनो. 30 किताब लिखिया अथसि, अंग्रेज़ी में, सिंधी में. ख़ुशी थिया जे पाण सां गॾु हुजे हा, पर हुन जूं यादूं असां सां गॾु आहिनि. हुनजो बचपन जो दोस्त कराची में जेको हुन सां गॾिजी कराची यूनिवर्सिटी खां वठी करे रस्तनि ते कमु कंदो, अदा ज़ुबैर बम्बरो, उनखे मां गुज़ारिश कंदुसि अचनि हुनजो अवॉर्ड वठनि. अदा ज़ुबैर बम्बरो. गुलशन कलमती जे लाइ पिण असां साना तरफ़ां $1000 अवॉर्ड जो कयो आहे, त जीअं असां हुन रिसर्च खे अॻिते वधाए सघूं, हुन जे कम खे. ऐं ही किताब जेको आहे अवेलेबल आहे. ऐं गुलशन जा ॿिया किताब जेके आहिनि उहे बि अवेलेबल हुया ॿाहिरि स्टार्ट ते. ऐं हिन किताब ते गुलशन जी जेका ऑटोग्राफ आहे उहो बि मौजूदु आहे. ऐं हिन मां जेके बि पैसा तव्हां वठंदो, असां उनजी रिसर्च खे अॻिते वधाइण ते ख़र्चु कंदासीं. दिस इज़ नॉट गोइंग इन टू एनीबॉडीज़ पॉकेट. सो आई एनकरेज ऑल ऑफ यू, दोज ऑफ यू कैन अफोर्ड, प्लीज बाय दीज बुक्स सो दैट वी कैन फर्दर हिज कॉज. ऐं ॿियो अॻियो जेको अवॉर्ड आहे उहो उनजे. I'm so sorry, this is, I know, out of turn, but I want to let everybody know that we have 5 autographed books by Gul Kamati. I'm going to buy one for $1,000. I want 5 more people, 4 more people to buy one for each for $1,000. Allah Waleed Sheikh, do I have 3 more people who want to buy this book for $1,000 each? Mubarak, Mustafa Jarwar. 2 more. I need 2 more people who are going to buy this book by a legend of sin, autographed by a legend of sin. I need 2 more people to buy one for $1,000. Ayaz Turk, I need one last person. Who is the one last person? Shamir Harapota. Shamir is my son, and I'm so proud of you, Shamir. Thank you. Thank you so much. Thank you so much. ऐं हाणे जेको नेक्स्ट अवॉर्ड आहे उनजी नॉमिनेशन पढ़ण जे लाइ मां असांजे साना जे लाइफ मेंबर डॉक्टर अशफाक साहिब गुज़ारिश कंदुसि त मथे अचनि ऐं उहो इंट्रोड्यूस कनि असां जेका नेक्स्ट लाइफ टाइम अचीवमेंट अवॉर्ड आहे. डॉक्टर अशफाक साहिब प्लीज़.
है वठेवर हिन जो ऑफिशियल फोटोग्राफर पाण हिन सना जो पैसा हिन के ना ये सब टीम में एकरो कोन कवर करना टे चार चार हुना भला एक ही एंगल तो भाई चिकन था पोइ फ़ाइदो कहिड़ो हेॾा ॿिनि they don't want to miss the moment. हिकिड़ो हेॾो बि आहे अची मूवमेंट I wish they had told me earlier so that I could have prepared for it, but I have known Nadeem Kamar from 5th grade. I came from a small village of Bajara to Hyderabad and was seated next to him at St. Bonaventure's, a chubby little boy from an elite family who did not have any problem showing a great disdain for me. However, over the years we became very good friends. We graduated from high school, we were together in college, we were together in medical school and in United States. I think I was always a better student than him and he was always a better friend. I did my residency and fellowship, and Nadeem followed and did a fellowship in cardiology and did exactly what I did. I think he was a copycatter. He became an interventional cardiologist. I stayed in the United States and he went back to Pakistan and started his career as an interventional cardiologist at the National Institute of Cardiovascular Disease. However, what he has done is unfathomable. He has turned National Institute of Cardiovascular Disease one of the premium institutes in the whole world. माशाल्लाह काफ़ी साईं सिंधी आया नॉर्थ में I don't think तव्हां ॾिसो there is एंड any ताईं ख़ल्क institute भरी in पई आहे Pakistan who has माशाल्लाह been माशाल्लाह done साईं in the ॾिसो world. पूरी This is अमेरिका कनाडा one of the पायल आहे premium काफ़ी institutions सिंधी for free of ऐं cost. माशाल्लाह साईं Is provides पूरो care to the patient with अॼु acute आख़िरी myocardial ॻाल्हि आहे infarction, what we call heart डिनर आहे attack. साईं अवार्ड्स वग़ैरह ॾियनि था पिया असांजे सिंध जा नामवर About शख्सियात खे 20,000 people in a year, and there is no number 2 in the world. So I think he deserves the credit. I would like to present this award to my dearest friend, my brother Nadeem Kamar. ऐं जीअं मूं सवेल में चयो त जेके असांजा काफ़ी महिमान आया आहिनि उन्हनि में हिकिड़ी जेका असांजी महिमान आहे एमिली हॉस जेके असां अमेरिकन सिंधियाणी चवंदा आहियूं उहा बि असां वटि हिते मौजूदु आहे आई रियली वांट टू थैंक हर इन फ्रंट ऑफ ऑल ऑफ यू Emily, wherever you are, thank you so much for your work. It means a lot to people of Sindh, to Sindhi language, to Shah Latif and us. माशाल्लाह साईं माण्हू काफ़ी आया आहिनि अदी नुसरत शाह जेका आहे उहा बि असां सां गॾु आहे मां उन्हनि खे बि थैंक्स चवणु चाहींदुसि शी द वाइस चांसलर ऑफ चांका वुमेन मेडिकल यूनिवर्सिटी लाड़काना थैंक यू अदी ऑल द वे फॉर कमिंग माशाल्लाह साईं यू वेरी वेरी गुड स्पीच दोस्त जेके हिते आया आहिनि उन्हनि जा लख थोरा तव्हां ॾिसो एंड ताईं ॿुधो जॻह कोन्हे ख़ाली माशाल्लाह माण्हू इवन माण्हू ॿाहिरि ताईं बीठा आहिनि हे असांजी संगत सॼी बीठी आहे साईं First question ऐं is called as the love हे and really want to mention this whole जी अब्बासी साहब सां आहे बोला जी जी तबस्सुम साहब बि वेठो आहे साईं माशाल्लाह ॾिसो साईं and the Chief Minister of Sindh are the real drivers who really have got this vision into practical application. माशाल्लाह The other thing is ॾिसो साईं हे त हितां ताईं कुर्सियूं फुल आहिनि माण्हू काफ़ी ॿाहिरि बि बीठा आहिनि कलवट साहब हे मुमताज़ शहर ऐं माशाल्लाह न न काथे माशाल्लाह ज़फ़र खे आबाद कंदो ज़फ़र यार आहे पंहिंजो ज़फ़र ख़ुशि हूंदो
ऐं ज़फ़र जहिड़ा माण्हू साहब साईं स्पेशली कैनेडा टोरंटो को ऐं आयल ज़फ़र जेका महिनत करे हिन मक़ाम ठाहियो आहे उमेद त इहा ई त खूबी आहे बसि साईं अचां थो हिकिड़ो मिंट अचां थो अॻ में मां नंगरेश ॾेखारियां दोस्तनि खे काफ़ी दोस्त चवंदा आहिनि साईं मानी जी छा अपडेट आहे ॾिसो माशाल्लाह मानी ऐं सलाद हे सभु आहिनि माशाल्लाह कन्वेंशन जे लाइ साईं हाणे गाला डिनर आहे ऐं तव्हां ॾिसो बिरयानियूं भिंडियूं निहारियूं हे साईं कबाब कुकड़ियूं नान ॾही रायतो सलाद सिर्फ़ु हिते न हेॾे बि साईं इहा ई माशाल्लाह मानी लॻल अथव यको एंड ताईं हे ॾिसो सिर्फ़ु साईं ॿुधाइण जो मक़सदु इहो आहे त घणा माण्हू चवंदा आहिनि साईं सना कन्वेंशन में थींदो छा आहे ऐं हे साईं हुन जा कुझु रंग आहिनि जेके तव्हां सां शेयर कयां थो ऐं माशाल्लाह ॾिसो साईं हिते नॉर्थ अमेरिका में साईं तव्हां ॾिसो अञा ॾिसो माण्हू काफ़ी ॿाहिरि बीठा आहिनि अंदरि कुर्सियूं फुल लॻियूं पियूं आहिनि माशाल्लाह के माण्हू चवनि पिया त साईं केतिरा माण्हू ईंदा आहिनि तक़रीबन साईं 1000 कुर्सी हणाई हुयऊं ॿुधव जूनियर ज़ुल्फ़कार सां साईं फोटो सेशन हले थो माण्हू हाणे बसि मानी शुरू थींदी ऐं माशाल्लाह ॾिसो आख़िर ताईं माण्हू बीठा आहिनि आख़िर ताईं माण्हू सफ़ा ॾिसो साईं बस साईं मानी शुरू थी वई आहे इंशाल्लाह वरी जल्द मिलूं था बिलाल मैसर जी परफॉर्मेंस आहे इंशाल्लाह जल्द मिलंदासीं दुआनि में यादि अल्लाह हाफ़िज़